जय सो मन के मैं प्रचारक ललित एक्का संत मदर तेरेसा सेवाश्रम से और मन ठिन गोटे गीत लेके आ हूँ और गीत के साथ में बच्चन भी, कारण कि गीत के साथ में बच्चन नहीं सुनाले अच्छा नहीं लगेल। जैसे रौरे मन जरूर खाना तो खाती, खाना के साथ में जरूर कुछ रौरे मन तियान कहूँ खाइल, तो हे रकम गीत के साथ में बच्चन सुंदर लगेल हमरे सब मन के। तो मैं रौरे मन ठिन एखन एक कड़ी गीत गाय लेबो, ओकर बादे रौरे मन ठिन बच्चन के रखबो, रौरे मन जरूर सुने परब। तो दुलारे आयो बा भाई बहन मन, एखन मैं रौरे मन के सामने एक कड़ी गीत के पेश करत हूँ, ओकर बादे रौरे मन के बच्चन सुनाबो। मंडली के भाई बहन मान आवारे चला रे एके संगे जा, मंडली के भाई बहन मान आवारे चला रे एके संगे जा, बोलथे प्रभु आनंद जीवन दे के लागिन, बोलते प्रभु बचन सुन के लागिन, बोलते प्रभु प्रेम रूपे सिंहासन पसे। आई रौरे मन के है गीत के सुनाई खो जाता हूँ और ये गीत रौरे मन के जरूर सुंदर लगी, ये मोर असरा है, कारण कि ईश्वर है हमरे मन के सब मन के बोलात है अनंत जीवन देवे के लगे और हमरे के अपन सिंहासन में लजे खो जाता है। एकरे बारे में दुई ठो बच्चा रौरे मन के सामने पेश करत हूँ। रौरे मन बाइबल के जे मन धाराब तो पासे यदि रही कि उन्हें खोला पर बच्चन के भी दिखा, मैं एक रौरे मन ठिन बाइबल वचन रखत हूँ। तो दुलारे आयो आबा भाई बहन मन, रौरे मन ठिन में बाइबल वचन के खन लेके आ हूँ। रौरे मन भी बाइबल यदि है रौरे के सामने तो खोला। संत योहन के अनुसार पवित्र सुसमाचार, संत योहन के पवित्र सुसमाचार अध्याय 3 वचन संख्या 16। इके रौरे मन बहुत बेर सुनी, थोड़े मोड़े नहीं के जाने 100 बेर से इतका भी रही रौरे मन वचन के सुनते आवाती 3 अध्याय के 16-17 के और मन, लेकिन सुने तो सुई नहीं, लेकिन उतना गहरे तौर से वचन के भीतर और मन नहीं ढुई की, गहरे तौर से ज़्यादा ढुका बोले और मन समझ जब कि ईश्वर मुके कितना प्यार करे और का लगिन मुके बोला है। यहाँ लिखा थे ईश्वर दुनिया के इतना प्यार करलक कि ओकर लगिन अपन एक लौता बेटा के दे दिलक, जेकर से जे ओकर ऊपरे विश्वास करे सेकर सर्वनाश नहीं होवी। मगर अनंत जीवन पावी। यहाँ बाइबल कहा थे जे ओकर ऊपर विश्वास करी सेकर सर्वनाश नहीं होवी मगर अनंत जीवन पावी। हालेलुया हालेलुया। आज अनंत जीवन के बारे में गीत गालो रौरे मन ठिन, रौरे मन सुनली जे गालो सके बोलते प्रभु अनंत जीवन देवे के लगिन। और यहाँ प्रभु यीशु कहा था मगर वो अनंत जीवन पवी जे मोर ऊपरे विश्वास करी से। और ईश्वर हमरे मन के अनंत जीवन देवे के लगिन आए है मनुआ बन के। ईश्वर अपन वास्तव्य रूप के छोड़ला और यीशु क्रिस्त के देहे शरीर धारण के ले लेले और हे यीशु क्रिस्त आज ईश्वर के हाथ से कहा था जे मोर ऊपर विश्वास करी से अनंत जीवन पावी। इकर साथ में और मैं वचन रौरे मन के सामने रखा हूँ वो जोहन के सुसमाचार अध्याय 14 ओके रौरे मन देखा यीशु क्रिस्त वहाँ का बताते रौरे मन के और मौके मैं रौरे मन ठिन ये वचन के जरूर रखा था रौरे मन सुना। मैं 2, 3 और 4 के पढ़ाता हूँ। यहाँ बचन बतात है, रौरे मन सुनम। मोर अबा ठिन ढेर रहे के ठाव है, मोर अबा ठिन ढेर रहे के ठाव है। अगर नहीं हुई रहता तो मैं तोहरे मन के बताए दे रहतूं, करन की मैं तोहार लगिन ठाव तैयार करे जात हूँ। मैं वहाँ से जाए के तोहार लगिन ठाव तैयार कराल पाछे घुई रबो और तोहरे के अपन ठिन ले जबो, जेकर से जहाँ मैं आहूँ तहाँ तोहरे भी रहबा। मैं जहाँ जात हूँ तोहरे उकर डहार के जानल। हालेलुया, हालेलुया। जोहन के सुसमाचार अध्याय 14 में आज हमरे मन के यीशु ख्रीस्त कहत है, मैं तोहार लगिन डहार तैयार करे जात हूँ और डहार तैयार करल के पाछे तोहार ठिन घुई रहबो तोहरे के लेजेक लगिन, और मैं जहाँ रहबो तहाँ तोहरे भी रहबा। तो परमेश्वर आज हमरे मन के ई दुनिया से चुन के ले जाए मोर दुलारे आयो बा भाई बहन मन, और हमरे इस संसारिक दुनिया में आए हैं। इस संसारिक दुनिया से हमरे के यीशु ख्रीस्त ले जवाई, कारण कि वो हमरे के चुन ली है। वो तो कही देवा था, मैं जात हूँ स्वर्ग रही जगह तैयार करल पाछे तोहरे के लेगे भाई गबो मैं, और वो राइज के अनंत जीवन और सिंहासन जे के कही प्रेम रूपी सिंहासन, जहाँ ईश्वर के पवित्र धाम स्वर्ग राइज, वो प्रेम रूपे के सिंहासन पासे जे गीत गलो मैं बोलते प्रभु प्रेम रूपे सिंहासन पासे, वो हमरे के बोलाए के ले जाई अपन पवित्र जगह में। सेकर लगिन मोर दुलारे आयो बा भाई बहन मन, ये दुनिया के रंग रंगीला खाए पिए मौज मजलिस इस सब के छोड़ा मोर कहना, कारण कि हमरे दुनिया के ना लगी, लेकिन आज हमरे अपन समय थी दुनिया मोर के कही के, और पैसा पैसा हुआ थी, दौलत दौलत हुआ थी, ड्यूटी ड्यूटी हुआ थी, काम में व्यस्त एकदम टेंशन बिजी, लड़ाई झगड़ा मार पीट काटा हना नासा बाजी झूठ निंदा हिसगा, ई प्रकार के रकम रकम में आई झमरे मन माया में डूब चुकी की। लेकिन यीशु ख्रीस्त रावरे मन के और मौके काही देवत है, आई मैं जगह तैयार करल पछे तो ठिन घुई रवत हूँ, और मैं जहाँ रहबो तहाँ तो के रखबो कहिल। हालेलुया, हालेलुया। तो हे वचन के आधार में मैं ये गीत के आज रौरे मन ठिन रखत हूँ। जरूर रौरे मन के सुंदर लगी, रौरे मन गीत के दूसरा मन से शेयर करब, सब्सक्राइब करब और लाइक भी मारब। और जे मन नया वीडियो के देखा थी ये आज के तो रौरे मन पूरा चैनल के देखे खोजाती बोले लाली का लिखा जरूर रौरे मन पावे परब पूरा चैनल में, जे हमारे संस्कृति गीत मना है और धार्मिक गीत है बचाना है, जरूर मन के रौरे मन देखे परब। तो इतने कही के मैं इस दीठ बचन के रखते हुए रौरे मन ठिन मैं गीत के पेश कराता हूँ। जरूर रौरे मन यूट्यूब के देखते रहो आखिरी तक। रौरे मन के कन गीत ध्यान से सुना, मैं रौरे मन के सामने गीत के पेश कराता हूँ। मनाली के भाई बहन मान आवारे चला रे ये के संगे जा, मनाली के भाई बहन मान आवारे चला रे ये के संगे जा, बोलते प्रभु आनंद जीवन दे के लगी, बोलते प्रभु बचन सुन के लागी, बोलते प्रभु प्रेम रूपे सिंहासन पसे, बोलते प्रभु आनंद जीवन दे के लागिन, बोलते प्रभु बचन सुन के लागिन, बोलते प्रभु प्रेम रूपे सिंहासन पसे। गाँव घर के भाई बहन मान आवारे चला रे ये के संगे जा, गाँव घर के भाई बहन मान आवारे चला रे ये के संगे जा, बोलते प्रभु आनंद जीवन दे के लगिन, बोलते प्रभु। बचन सुन के लागिन। बोलत प्रभु प्रेम रूप सिंहासन पसे। गाँव घर के भाई बहिन मान, आवारे चला रे एके संगे जा। गाँव घर के भाई बहिन मान, आवारे चला रे एके संगे जा। बोलते प्रभु अनंत जीवन देख लगे, बोलते प्रभु बचन सुन के लागिन। बोलते प्रभु प्रेम रूप सिंहासन पसे। परिवार के भाई बहिन मान, आवारे चला रे एके संगे जा। परिवार के भाई बहिन मान, आवारे चला रे एके संगे जा। बोलते प्रभु आनंद जीवन देख लागिन। बोलते प्रभु बचन सुन के लागिन। बोलते प्रभु प्रेम रूप सिंहासन पसे। बोलते प्रभु अनंत जीवन देख लागिन। बोलते प्रभु बचन सुन के लागिन। बोलते प्रभु प्रेम रूप सिंहासन पसे। कालिसिया के आयो अबमान, आवारे चला रे एके संगे जा। कालिसिया के भाई बहिन मान, आवारे चला रे एके संगे जा। बोलते प्रभु अनंत जीवन देख लागिन। बोलते प्रभु बचन सुन के लागिन। बोलते प्रभु प्रेम रूप सिंहासन पसे। बोलते प्रभु अनंत जीवन देख लागिन। बोलते प्रभु बचन सुन के लागिन। बोलते प्रभु प्रेम रूप सिंहासन पसे। दुलारे आयो बा भाई बहन मन, इतने रही आज मोर गीत। परमेश्वर है जे खुदा है कहे, जे यहोवा का परमेश्वर है, सबों को बुला रहा है अनंत जीवन पाने के लिए। वो अनंत जीवन देने के लिए हमको सबको बुला रहा है। मेरे मित्रों, माता पिता, भाई बहनों, सब संसार को छोड़ो, ये माया संसार को छोड़ो, हम सब स्वर्ग रह जाएंगे। हम एक साथ जुट होकर स्वर्ग रह जाएंगे, जहाँ अनंत और जीवन मिलेगा, जहाँ ईश्वर का सिंहासन है। वो हमारे लिए तैयार किए हैं यीशु ख्रिस्त। वो हमारे लिए तैयार किए हैं यीशु ख्रिस्त किए हैं। वो हमारा चरवाहा है, वो हमारा गडरिया है, वो हमारे लिए ही तैयार किए हैं सिंहासन को। इसलिए संसार के सब विश्वासी, ख्रिस्त विश्वासी, चलो हम साथ एक साथ हाथ मिलाकर स्वर्ग राज जाएंगे। संसार में जितने पाप है उसको छोड़ो, जो मार काट, अहंकार, क्रोध, हिंसा, चुगली चपाट, नशा, ये सारी चीज को छोड़ो। धान दौलत छोड़ो। क्यों धान दौलत को सोच रहे हो? तुम 2 दिन के लिए आए हो, आपको जाना ही पड़ेगा स्वर्ग राज में, क्योंकि यीशु ख्रिस्त हमारा मुक्तिदाता है। वो हमको लेकर जाएंगे सिंहासन। इसीलिए मैं इस गीत को आपके सामने रख रहा हूँ। बोलते प्रभु अनंत जीवन देवे के लगे, बोलते प्रभु वचन सुने के लगिन, बोलते प्रभु प्रेम रूपी सिंहासन पसे। धन्यवाद। सब ख्रिस्त विश्वासी माता पिता, भाई बहनों को मेरा गीत में जो आपको पसंद आया तो शेयर करना। दुलारे आयो बा भाई बहन मन, यदि रौरे मन के गीत अच्छा लगा थे, शेयर करब और दूसरा मन के जनवाब। और जे मन हमार आश्रम में जुड़ाई है खोजाती, गरीब, अनाथ, हैंडीकेप, विधवा मन के सेवा करे खोजिल, तो रौरे मन मोबाइल नंबर से जोगाजोग कराओ। दुनिया में कुछ न के सेवा छोड़ के, कारण के रौरे मन के कह देवत है माया संसार के रौरे मन माया से बंधाई जाए। सेकर लगी निकलू, ये माया दुनिया से निकलू और ईश्वर लगी रौरे काम करू। एक दिन भी रौरे अनाथ, विधवा चाहे हैंडीकेप के एक मुठा भोजन खिया देवा थी, इकर से बड़ा पुण्य काम संसार में नाखे दुनिया में। उका यीशु ख्रिस्त के नाम में खियाऊं। जेके आज संत मदर तेरेसा काम करके दिखाई देवा थे। सेकर लगिन आज जे मन ई काम करे खोजा थे, आज हमार गरीब से गरीब आश्रम संगे जुड़े खोजा थे, कोई अनाथ विधवा हैंडीकेप के एक भोजन दे खोजिल तो रौरे मन हमार आश्रम संगे जोगाजोग करो और जरूर छोटे मोटे सेवा करके जाओ। ईश्वर ठिन मोर कहना। तो मोर मोबाइल नंबर लिखो, 9938287263 और एक बार 9938287263। सब मन के जय यीशु, धन्यवाद, हालेलुया।